नईखो सुनत का हो? बोला ना का कहता तनी एगो बात सुन ना। सुनत त बानी। अच्छा ई बतावा तू का हो? तोहरा के हम का लागत बानी? हमके तो तू कुछ दूसरे लगत रे। का लागत तानी हो? कहल तो चाहतानी बाकी मुंह के फटकवे नहीं के खुलल। नहीं नहीं, तू तनी अपने मुंह का फटक खोला था। अच्छा तो सुना बाकी टेढ़िया मत जइया। कहाँ जइबू कहवा से आइल बाड़ू हो? कहाँ जइबू कहवा से आइल बाड़ू हो? तू तो लइकी नहीं हज के मोबाइल बाड़ू हो। अरे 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 और सुना हुआ का हो? कबो कबो हम के मिसाइल कहेला, आइए हो। कबो कबो हम के मिसाइल कहेला। हई लइका बउराइल बा मोबाइल कहेला। ओ जाने बता देत हई। चार्जर तोहर लइका बाजार तोहर टावर टना टना बात होले बढ़ जाला पावर। अरे पावर तो बहुत बा हो। चार्जर तोहर लइका बाजार तोहर टावर टना टन बात होले बढ़ जाला पावर। लइकन के हथवा के फाइल बाड़ू हो। लइकन के हथवा के फाइल बाड़ू हो। तू तो लइकी नहीं हज के मोबाइल बाड़ू हो। तू तो लइकी नहीं हज के देखा अपन चाल सुधारना नहीं बता दे कहीं बात बिगड़ गई। हाँ का बात बिगड़ जाइयो? काहे ना बिगड़ जाई? तो आदत हम देखत नहीं बहुत दिन से। का देखत है? पीछे मोरे पड़ल बाटा देखा बड़ा दिन से। खुश कईल चाहेला मिठाई नमकीन से। तो मान जा। अरे जा जा कोनो दूसरा जगह देखावा अब। पीछे मोरे पड़ल बाटे देखा बड़ा दिन से। खुश कईल चाहेला मिठाई नमकीन से। बड़ा खुश रहेला तो फाइल कहेला। बड़ा खुश रहेला तो फाइल कहेला। हई लइका बउराइल बा मोबाइल कहेला। ये तोहार सहूर निक ना है। अच्छा तो का तोहार निखतनी देखावा। तुम्हारी आदत बहुत खराब है। कबो कबो होई जालू टावर से तू बाहरा तब नहीं सटे देलू केहुए के पजरा। अरे गजा सची 440 वोल्ट का झटका लग जाई हो। अरे कबो कबो होई जालू टावर से तू बाहरा तब नहीं सटे देलू केहुए के पजरा। जान लेवे वाली तू मिसाइल बाड़ू हो। जान लेवे वाली तू मिसाइल बाड़ू हो। तू तो लइकी नहीं हज के मोबाइल बाड़ू हो। ना मन बात तू। देखा है हमार दिमाग बहुत ज्यादा खराब होता। तू कैसन हो? कायदे से रहने ऊ कुछ दे बता देते हैं। हाँ अरे ऐसा कैसन मत हमके समझा। अच्छा हाँ कैसन समझियो? बात करे खातिर मोके मारेला कनकिया। देखी देखी तोहरा के हंसे मोर सखिया। बात करे खातिर मोके मारेला कनकिया। देखी देखी तोहरा के हंसे मोर सखिया। हमरा संगे मारा स्टाइल कहेला। हमरा संगे मारा स्टाइल कहेला। हई लइका बउराइल बा मोबाइल कहेला। स्विच ऑफ रहे कबो स्विच रहे ऑन हो। आशिकन के सीने पर रहेलू
दिल जान हो। स्विच ऑफ रहे कबो स्विच रहे ऑन हो, आशिकन के सीने पे रहेलू दिल जान हो। होखे के रिचार्ज घबराइल बाड़ू हो, होखे के रिचार्ज घबराइल बाड़ू हो, तू तो लड़की नहीं होच के मोबाइल बाड़ू हो, तू तो लड़की नहीं होच के। देखा अब एक बात कायदे से समझावत नहीं, समझला कौन बात हो? समझला में बता देते हैं, अगर घर वालन के पता लगी तो हड्डी गुड्डी तारे कहू बची ना। तो तू बताइबा मत करिया। बताइम ना। काहे बताइबू? हाँ, सुना। कबो कबो झटका से हाथ ले थामी, घरे से कॉलेज लेकर रौले बदनामी। एमे बदनामी कौन बात काहे है? ना बदनामी हो, बियादा में हमरा रुकावट आ जाई। अरे तो तू हमके छोड़ के दूसरे के चक्कर में पड़ कबो लोगा। कबो झटका से हाथ ले थामी, घरे से कॉलेज लेकर रौले बदनामी। प्यार बिना पानी तू बर्राइल कोहेला, प्यार बिना पानी तू बर्राइल कोहेला, हई लइका बहुराइल बा मोबाइल कोहेला। एकदम बुआइए देबू का। एकदम मार देबो। कहाँ जैबू कहवा से आइल बाड़ू हो, कहाँ जैबू कहवा से आइल बाड़ू हो, तू तो लड़की नहीं होच के मोबाइल बाड़ू हो, हई लइका बहुराइल बा मोबाइल कोहेला, तो लड़की नहीं होच के मोबाइल बाड़ू हो। हई लइका बहुराइल बा मोबाइल कोहेला, गोरी लइकन के हथावा के फाइल बाड़ू हो, हई लइका बहुराइल बा मोबाइल कोहेला, जान लेवे वाली गोरिया मिसाइल बाड़ू हो, हई लइका बहुराइल बा मोबाइल कोहेला, गोरी होखे के रिचार्ज घबराइल बाड़ू हो, हई लइका बहुराइल बा